आकाशवाणी एट 90। मैं श्रवण केजरीवाल, छत्तीसगढ़, रायगढ़ के निवासी हाँ। मैं हर आप मन ला आकाशवाणी रेडियो के उपयोगिता के बारे में आप मन ला बताना चाहत हों। रेडियो हर हमर संचार के सबले प्राचीन माध्यम हे। रेडियो के द्वारा हमन अपन शहर, प्रदेश, देश, विदेश के समाचार ला आसानी से सुन सकत हन। रेडियो के द्वारा अपन घर, गली, मोहल्ला, खेत खलियान कहीं भी एला आसानी से ले जा करके एकर उपयोग किया जा सकत हे। एकर माध्यम से खेलकूद, किसानी अउ ताजा घटनाक्रम के सही सही जानकारी हमन ला मिलथे। बिना किसी वायर नेट के बिना रेडियो हर आसानी से चल जाथे। संचार के सबले सुग्घर एवं सरल माध्यम रेडियो हे। आकाशवाणी के माध्यम से बिहान ले शुरू होके दिन भर एकर प्रसारण चलथे, जेला हमन रेडियो के माध्यम से सुन सकत हन। रेडियो हर हमर जीवन में बहुत उपयोगी संसाधन हे। हर आदमी ला एकर उपयोग अवश्य करना चाहिए। धन्यवाद।